एह् माड़ा जेहा पानी, थोह्ड़ी जेही बारिश पौनी ना। हां जी। एह् बंद होई जंदा। ओह् काला सरपंच कुद्धर गेआ? बड़ा बड्डा रोल ऐ इद्धर। चलो जी, बहुत। मशीन कुत्थै? लेओ, लेओ मशीन। स्वर्ण जी, स्वर्ण जी, करेओ थोह्ड़ी मशीन अग्गें। जानकारी एह् कि में ढल्ली पंचायत दा सरपंच आं। सरपंच होने दे नातै इत्थै चार ग्रांऽ न साढ़े पंज, जिंदे च जिस जगह च अस खड़ोते न, भटैड़ी ब्राह्मणा ग्रांऽ ऐ। इस दी जेह्ड़ी एह् पुली ऐ, एह्दी बड़ी लंबी परानी डिमांड ही, जेह्ड़ी कि 70 साल च एह् नेईं बनी सकी दी। ते साढ़े इत्थै तिन्न म्हल्ले न, इक साढ़ा घमोतरें दा म्हल्ला, इक साढ़ा सनोचें दा म्हल्ला, इक राजपूत म्हल्ला। आए दिन इस पुली दी इन्नी डिमांड ही कि जिसलै बारिश आंदी ऐ, पानी बहुत ज़्यादा आंदा। बरसाती दे दिनें केईं बारी बच्चें स्कूल जाना होंदा, ते उं'दे जाने आस्तै इन्नी मुश्कल आंदी रेही कि, इन्नी मुश्कल आंदी रेही कि उ'नें घूमियै फिरियै औने पौंदा रेहा। ते एह् डिमांड, चूंकि थोह्ड़ी बजट ज़्यादा हा, पंचायत दे बजट कोला थोह्ड़ा बद्ध होई जंदा हा, ते असें एह् गुजारिश, असें साढ़ियां जेह्ड़ियां डीडीसी पार्षद न, मैडम रिम्मी जी, एह् असें उं'दे अग्गें रक्खी ही कि असेंगी इत्थें पुली दी इक डिमांड ऐ। ते उ'नें फिर एह् डिमांड अग्गें सरकार अग्गें रक्खी, अपने प्लान च रक्खी, प्लान च रक्खियै असेंगी एह् बजट इ'नें सैंक्शन कीता। ते एह्दी 10 लक्ख जेह्ड़ी कीमत ऐ पुली दी रक्खी दी ऐ, जेह्दे च छोटा जेहा पार्ट इक नरेगा दा, बाकी दूआ पार्ट ऐ। ते इत्थूं दे लोक, मैडम हुंदा, साढ़े, अस केईं बारी इस्सै प्लान बास्तै कल्ले कोई कम्म सिरै नेईं चढ़ै ते साढ़े डीडीसी दे चेयरमैन आए दे न साढ़े च, अपने बबलू जी, रघुनंदन बबलू जी, इत्थै औने आस्तै उं'दा बी स्वागतम, अभिनंदन कि ओह् साढ़ी रिक्वेस्ट पर इत्थै आए न। अस उ'नेंगी बी आखदे रेह्, इस पुली आस्तै साढ़े आशानंद खजूरिया जी, एह् बी केई बारी गे, अस आपूं बी गे, इत्थूं दे लोक बी गे। कुल मलाइयै ऐ कि असें रली मिलियै, साढ़े न सामर सिंह जी न, एह् बी केई बारी इस कम्म आस्तै केई बारी गे न। ते में सारें दा, खास करियै मैडम हुंदा, जि'नें एह् फंड असेंगी इत्थै दित्ता, अलाट करवाया डिपार्टमेंट कोला, उं'दा अस बहुत बहुत शुक्रगुजार करने आं, धन्नवाद करने आं। बाकी इत्थूं दी जिन्नी बी जनता इत्थै आई दी ऐ, जिन्ने बी लोक आए दे न, उं'दी तरफा बी में इं'दा thanks करङ। साढ़े आशानंद हुंदा thanks, साढ़े रघुनंदन बबलू हुंदा thanks. ठीक ऐ। दिक्खो, जि'यां मेरे साथी साढ़े सरपंच ढल्ली दे सुभाष होरें दस्सेआ ऐ कि जेह्ड़ी एह् भटैड़ी दे बिच जेह्ड़ी एह् कलवर्ट ऐ, इक एह् मेन कनैक्टिविटी, जि'यां कम से कम बी कोई 250 घर जेह्ड़ा कनैक्ट करदा ऐ। और एह् इस मतलब कलवर्ट बनने कन्नै साढ़ा एह् सर्कल रोड जेह्ड़ा ना सारा एह् मतलब ऐ सारा कनैक्ट होंदा ऐ। तो एह् इ'नें लोकें दी बड़ी परानी आई दी, बड़ी परानी डिमांड ही कि एह् कलवर्ट बनै, क्योंकि थोह्ड़ा जेहा बारिश पौंदी ही ते सारा डिसकनैक्ट होई जंदा हा, बच्चे स्कूल जंदे हे जां लोक औंदे जंदे हे, ते फिर इ'नें बड़े घूमी फिरी औने पौंदा हा। ते लोकें बड़े बारी प्रयास कीते, काफी बारी इ'नें आखेआ कि इस रस्ते गी, इस पुली गी बनाया जा। तो सरपंच होरें बी जि'यां दस्सेआ ऐ, सरपंच होरें बी प्रयास कीते, साढ़ी रिम्मी होरें जेह्ड़ियां साढ़ी डीडीसी न, इ'नें बी प्रयास कीते, अपने साढ़े रघुनंदन जी, सारे लोकें मतलब कट्ठे होइयै एह्दे आस्तै प्रयास कीते और एह् अज्ज एह् पुली जेह्ड़ी दी शुरुआत होने जा दी ऐ। और में तुसेंगी दस्सङ, इस पुली दी गल्ल निं, तुस हर ग्रांऽ दे बिच दिक्खी लैओ, पूरे जम्मू कश्मीर दे बिच दिक्खी लैओ, अज्ज विकास दी जेह्ड़ी धारा ऐ, पूरे जम्मू कश्मीर दे बिच छोड़ियै पूरे देश दे बिच, मतलब इसलै डिवैलपमैंट जेह्ड़ी ऐ, दिन रात जि'यां सड़कें दे जाल बिछा करदे न, पानी दे, जि'यां तुसें दिक्खेआ ते जेजेएम दियां स्कीमां, जित्थै पानी दी बवस्था नेईं ही, अज्ज ओह्दे आस्तै पूरे प्रयास होआ करदे न। एह् जेह्ड़ी मोदी सरकार ऐ, खास कर जेह्ड़े इत्थूं दे सांसद डाक्टर जितेंद्र सिंह जी न, उं'दे प्रयास ही इ'यो न कि हर आदमी जेह्ड़ा ऐ, ओह्दे मतलब उसी केह् केह् जरूरतां न, रस्ते दियां कुत्थै जरूरतां न, पानी दियां जरूरतां केह् न, बिजली दियां केह् मतलब ऐ प्राब्लमां न। तुसें दिक्खेआ ही ऐ पिछले 5-7 साल दे बिच, मिगी लगदा निं ऐ कि अज्ज कोई कम्म जेह्ड़े कोई बड्डे प्रोजैक्ट क्या, छोटे प्रोजैक्ट क्या, सारे गै टेक अप होए दे न। एह् जरूर ऐ कि साल 2 साल बाद कंप्लीट होने दे वक्त लग्गना ऐ, लेकिन एह् मोदी सरकार इत्थों दे सांसद डाक्टर जितेंद्र सिंह जी पूरे अपने क्षेत्र दे बिच प्रयासरत न, एह्दे च कोई दो राय नहीं ऐ। और मैं आखङ कि अज्ज तुस ग्राउंड दिक्खी लैओ, अज्ज 1.5-1.5 करोड़ रपेऽ दे साढ़े कटली दे बिच जेह्ड़ा ग्राउंड बनेआ ऐ, जां चंदुआ जेह्ड़ा, मतलब होए दा ऐ, पैसा अलाट होए दा ऐ, तो सरकार बगैर भेदभाव दे दिन रात प्रयास करै करदी ऐ डेवलपमेंट वास्तै। अपोजिशन दे लोक जो मर्जी आखन, अज्ज इन्नी तरक्की 50 साल जां 60 साल पैह्लें नहीं होई, जेह्ड़ी मात्र 6 साल दे बिच होई, इस सरकार ने कीती ऐ। मैं इस सरकार दा बी धन्यवाद आं। मैं सारे दे जेह्ड़े आए दे इत्थै ग्रां दे, सारें दा धन्यवादी आं। धन्यवाद। पहले मैं आए हुए सभी का बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। हाँ, सबसे पहले तो मैं सुभाष जी को मुबारक देती हूँ, क्योंकि सबसे पहले इस पुली की डिमांड हमारे यहाँ के सरपंच सुभाष जी हमारे घर पे आए थे कि मैडम जी, यहाँ पे बहुत लंबी डिमांड है हमारी पुली की। इस पुली से हमारे दो तीन विलेज जो है कनेक्ट होते हैं, बहुत सारा बेनिफिट होता है इस पुली से। हमारे तीन गाँव को बहुत बहुत फ़ायदा है इस पुली से। तो मैं सबसे पहले यहाँ के सरपंच सुभाष जी का धन्यवाद करती हूँ, उनके साथ ही हमारे यहाँ के पंच आशानंद जी हैं, इनका भी धन्यवाद करती हूँ। मैं मुबारक देना चाहती हूँ कि आज ये जो पुली का काम आप लोगों का हो रहा है, यहाँ के गांव के लोगों का, तो इसी तरह से आगे भी हम इन लोगों का विश्वास लेके आगे भी इसी तरह से डेवलपमेंट करवाएंगे और इसी तरह से आगे भी और लेके चलेंगे। सबसे पहले मैं धन्यवाद करूँगी और मैं स्पेशल बोलना चाहूँगी यहाँ के जेई और कॉन्ट्रैक्टर को कि जितना भी ये जो फंड है, सही तरीके से इसको यूटिलाइज करें और सही तरीके से काम करें, क्योंकि ये जो काम रोज़ रोज़ नहीं होता। गवर्नमेंट हमें एक ही चीज़ के लिए रोज़ रोज़ पैसे जो है सैंक्शन नहीं होते हैं। बड़ी मुश्किल और मेहनत से ये जो काम के आज ये टेंडर लगा हुआ है, तो मैं चाहूँगी कि हमें मेहनत से ऐसे ही आगे भी और काम करेंगे और इसी तरह से लोगों के विश्वास लेके ही जीतेंगे। धन्यवाद। ढल्ली पंचायत और उत्थों दे सरपंच साढ़े सुभाष जी, साढ़ी डीडीसी दी काउंसलर रिमी चाड़क जी और साढ़े आशानंद खजूरिया जी, साढ़े जनरल सैक्रेटरी, खास करियै साढ़े सरपंच इत्थों दे काला जी, काला जी सरपंच साढ़े इत्थै आए दे हे और इत्थों दे जिन्ने बी साढ़े इत्थै बजुर्ग न, नौजवान साथी न, बड़ी लांग पैंडिंग डिमांड ही इंदी, क्योंकि तुसें दिक्खेआ कि काफी बड्डा नाला ऐ और इत्थै स्कूल, बड़े बड्डे इलाका ऐ, ग्रां न, ते बच्चे आना, कोई राती बराती कोई बमार होई जाना, ते बाई the वे पानी चढ़े दा ते डिस्कनैक्ट होई जंदा हा। ते एह् अज्ज बड़ा इक सराहनीय कम्म इंदे सारे पूरे जिन्ने बी इत्थै ग्रां न, लागै बन्ने मोड़े न, सारें गी मबारक ऐ कि इक कम्म जेह्ड़ा ऐ, एह् जि'यां सुभाष होर आखा दे कि 70 साल बीती गे, ते एह् कोई नैशनल हाईवे कोला किन्नी गै दूर ऐ? एह् कोई बड़ी दूर इंटीरियर नेहा, कोई प्हाड़ें च बी बड़ा, महाराज, पुजदे ही नेईं। लेकिन अज्ज जेह्ड़ा नमां सिस्टम बनेआ, ओह्दे च डेवलपमेंट ऐ। साढ़े सरकार, भारत सरकार, ओह् बड्डे बड्डे एक्सप्रैस, जेह्दे मोदी साहब प्राइम मिनिस्टर न, उं'दे नेतृत्व चला दी, डाक्टर जितेंद्र जी साढ़े एमपी न, ओह् बड्डे बड्डे एक्सप्रैस नैशनल हाईवे। ते साढ़े जेह्ड़ी निक्की टीम ऐ, साढ़े पंच सरपंच, जेह्ड़ा थ्री टायर सिस्टम ऐ, बीडीसी, डीडीसी, इं'दा सारें दा रलियै साढ़ा कम्म ऐ कि छोटे छोटे असें दिक्खा दे। ते अस चाह्न्ने आं कि हर जगह ऐसी डेवलपमेंट होऐ। एह् छड़े इस पंज, सत्त, 10 मोड़ें गी फायदा निं ऐ। एह् दैले चक्क कोली ते डींगे अम्ब तक जिन्ने बी लोक, सारें दा रस्ता आना जाना साढ़ा बी, एह् सारे लोकें गी फायदा ऐ। ते अस चाह्न्ने आं कि इ'यो दे जेह्ड़े बड़े ही इंपार्टेंट और बड़े जरूरी कम्म न, ओह् अस सारे, साढ़े सरपंच साहब उ'नें अग्गें लेआन, अस उत्थै रक्खियै। हून पिच्छें दी साढ़ी दिशा दी मीटिंग होई, दिशा दी मीटिंग 3 म्हीने बाद इक बारी होंदी, ओह् लैंदे एमपी साहब। ते एमपी साहब ने लेई, ओह् इक इक पंचायत दा, डाक्टर जितेंद्र सिंह जी, ओह् पुछदे न कि यार उत्थै केह् ऐ, ओह् डिमांड ही, ओह् आपने किया कि नहीं किया, पानी का जेजेएम का किया कि नहीं किया। उत्थै सारे अफसर बैठे दे होंदे, सारे इलैक्टेड लोक बैठे दे होंदे। ते अस धन्यवाद करने आं सारे अपनी भारत सरकार दा कि जिंदा मिशन ऐ कि आखिर च लोक जेह्ड़े साढ़े रौंह्दे न, कोई परेशान ना होऐ, ओह्दे आस्तै अस इकजुट होइयै अस समाज आस्तै, अपने इलाके आस्तै, अपनियें पंचायतें आस्तै अस कम्म करिए। और एह्दे च कंट्रोवर्सी निं, बीडीसी, डीडीसी ते पंचायत सरपंच इक तालमेल च एह्दा डेवलपमेंट तां होनी, ते फिर लोक बी सारे खुश होंदे, ओह् बी शाबाश दिंदे, आशीर्वाद दिंदे, "नेईं यार, इं'दा ताल।" ते जे लड़दे रेह् जां कंट्रोवर्सियां पांदे रेह्, इक डेवलपमेंट निं होई सकदी। एह् मेरा आखने दा एक्सपीरियंस ऐ, में बी सरपंच रेह्दा ऐ, ते एह् बड़ा, जहां तक यूनाइट पूरा इलाका, उस इलाके दे लोक इक आवाज निं होऐ, ते इक आवाज होऐ, तुस जिन्नी मर्जी डेवलपमेंट कराई लैओ, एह् सरकार ही डेवलपमेंट करने आस्तै। और एह् सरकार तुसें दिक्खेआ होना, एह् राज करन निं आई दी सरकार। मोदी साहब दा दिक्खा दे तुस कि उं'दे मंत्री अग्गें, इक इक मंत्री, डाक्टर साहब गी में इक दो बारी मिलेआ, में आखेआ, "डाक्टर साहब, थोह्ड़ा इलाके च बी।" उ'नें आखेआ, "मेरी कॉन्स्टिट्यूएंसी ऐ, मेरा मन, ठीक ऐ, डेवलपमेंट मेरा बी मन करदा, उ'नें आखेआ, "भ्रावा, इत्थै खबरै 12 बजे घैंटी बज्जनी ऐ रातीं, ते मोदी साहब ने सावधान करी ओड़ना।" तो सरकार ही ऐसी ऐ, मोदी साहब जरकन निं दिंदे। तुसें दिक्खेआ, अठमां साल ऐ जी, अठमां केह्, 8 प्लस होई गे। इक बी तुसें दिक्खेआ कैबिनेट दा मंत्री जां पूरी साढ़ी पार्लियामेंट दा कोई बंदा जेह्दे पर कोई दाग लग्गा?